जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी सुबह के टाइम हे, देख सकत हा सुबह सुबह कुछ इस प्रकार के नज़ारा हे संगवारी हो। तो संगवारी हो, जैसे भी होथे मैं बना देथंव संगवारी हो। ज़्यादातर तो मैं परदेसेच रहे हवं, अउ ये नहीं कहा कि मैं प्योर छत्तीसगढ़ी बोलथंव कहिके, जिसमें मिला जुला के बनाथंव संगवारी हो ब्लॉग ला। त हमन के ब्लॉग में बने रहा संगवारी हो। फिर अभी बूता जात हन संगवारी हो, साइकिल में जाथन, काय करिहा गरीब आदमी। त आधा घंटा लगथे संगवारी हो मोला जाए म, कंपनी पहुँचे म आधा घंटा लगथे। फिर चलत हन संगवारी हो। सुबह टाइम नहीं मिल पाए ना मोला, बहुत टाइम के कमी रथे, त ओकरे बर सुबह वीडियो नहीं बना पावा। त जितना टाइम मिलथे ततके टाइम में बना लेथंव संगवारी हो वीडियो। ये नहीं कि मोला टाइम मिलही तभे बनाहूँ मैं। जतके टाइम, अभी लंच टाइम हे त लंच में बैठ के बाहर में बैठे हन, घाम में मस्त घाम तापत, ततके टाइम में वीडियो स्टार्ट कर देथंव। ये नहीं कि मोला टाइम मिलही तभे मैं वीडियो बनाहूँ ना। जब डेली डालना हे वीडियो त हमन के यूट्यूब चैनल में त डेली जब बनात हवं। जब तक कोशिश हे तब तक मैं बनात हवं संगवारी हो। अब बूता काम सब ला देखे ल पड़थे, काबर कि परदेस आए हन दू पैसा कमाए बर, त सब अंगत ध्यान देना पड़थे संगवारी हो। अब बिना पैसा के कुछु काम ह चलय नहीं, जानबेच करत हवा। तो संगवारी हो, फिर मिलथन शाम के। अभी टाइम होने वाला हे कदेवा, अब होटल बज गए हवय, चलत हन फिर। तो संगवारी हो, बूता ले आगे हन अउ खाना पीना खा डरे हन कदेवा। त अभी घर जाए के पूरा प्लानिंग चलत हे संगवारी हो, इसने इसने बनाबो त इसने इसने खाए बर धर के लेके जाबो कहिके बड़े दई कहत रहिस हे कदेवा। अउ कल के वीडियो ला जे देखे, बड़े दई जतका कपड़ा ओढ़ा लीस हे कदे संगवारी हो, मैं जतका ल देखाए हंव ना ततका कपड़ा बड़े दई के अभी भी कहत रहिस कि अउ लेना हे मोला कहिके। अभी भी वो कुछ न कुछ अभी खंगे हे कपड़ा ओढ़ा कहत रहिस हे लिही। हमन के पेमेंट नहीं आ रहिस त संगवारी हो कपड़ा ओढ़ा अभी नहीं ले हन कदेवा। अउ पैसा आही त ले लेबो हमन कुछ न कुछ। अभी हमन करा तो नहीं लागे संगवारी हो, फिर भी ले लेबो। घर जाथन त काकरो काकरो बर कुछ कहीं लेके जाबो। अउ ब्लॉग में बने रहा संगवारी हो, आप मन ला दिखाबो कुछ कहीं लेबो तेला कि ये कपड़ा ओढ़ा ले हन कहिके। तो ज़्यादा कुछ तो नहीं कहा मैं, हाँ, जिसने पाथा तिसने बना देथा। अउ जत खत्ती बोल देथा कदेवा संगवारी हो, जिसने आथे तिसने बोल देथा। आप मन ला पसंद आत होही त लाइक कर दिहा संगवारी हो। इसने वीडियो अगर देखना होही त चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। त संगवारी हो, हमन के वीडियो अच्छा लगत होही ना त चैनल ला सब्सक्राइब करिहा अउ लाइक कर। हाँ, लाइक कर दिहा संगवारी हो। अउ फिर मिलथन हमन के नया वीडियो में, तब तक के लिए गुड नाइट संगवारी हो।